अच्छा प्रयास रहू रहल हम देखने सुमिरन तो जस के तस जन गौनी है गईबे कैनी है, लेकिन दूसर का तल प्रयास कैले हो भइल हो ना भइल वो अलग बात है। प्रयास रहू अच्छा लगल। 40 मिनट के समय बा हमने के हमरा बुझाता कि 1:20 से 21 मिनट होके के चाहिए होता नहीं। फिर हमरा शंकर कुमार यादव जी हाला कम तनी मंचो पर वो लोग हाला करे लगनी अब ना है ने मंच पर हाला ना तो गीत संगीत ए भैया ए नथु चुप रह भैया। अब तो यहाँ सांझिए से देखनी है मुखिया जी, पहले तो हम ही आई रहनी है मंच पर भी दुआरों पर मना कल गई रहा तो हमारा के कल चल जी रहुआ तो बाउर ना बोली ले, लेकिन अभियंता जी बहुत बाउर बोली ले हमके सुन ले बनी जा तो वहाँ का तनी मना कर दे को है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पप्पू जो देश के प्रधानमंत्री जी भेजल बनी देवे खातिर। अरे बाप प्रधानमंत्री जी कई सिंह के भेजले बारे फोन पे पर। अच्छा फोन पे पर ना यूट्यूब पर इनका पैसा भेजले बारे मोदी जी कि दोनों ब्याज का दे दिया तो फोन पे पर चैट कर फोन पे पर गाना सुने लो। अब तो ये कहता है कि जहाँ ही जाले हमने के 8 साढ़े 8 बजे आई ले जा आई 7 बजे पहुँच जाले के का हो सब जानकारी कॉल ले पुरानिया लोग फलना चाचा चिलना चाचा। और बताई रोजे की यहाँ आइल बनी लोग के ना चिन्हनी तो ओइला ना आइला के का फायदा गलती ना कहतर के हमके 8:30 बजे आई ले जा रुआ तो ना ही आवे के चाहिए हे 10 में रुआ ना ही आवे के रुआ आज तने करके कम नहीं कब तो हाउ कहतर कि जना बारे प्योर कुत्ता हमें सुमित नाम कहतर की चौथा। अब तो सुमिरन में उनके जनगौनी है जे लोग से तो भय रहल कहतर की चौथा कमलबास अभियंता गावेले बड़ा हमरा लाज लागल हो कि अपना के चिन्हवावे खातिर कमलबास के तरह नाम धरे के पड़ता कि कमलबास के नामवा साट देब नु तो लोग कहे कि इहो ठीक है गावे इहो गावे लगा ओकरा कमलबास कमलबास संगे केहू कमलबास भोजपुरी में केहू कमलबास ना हो उम्र थक गई कि संगीत तब तनी दबे लागो लचरे लागो ना तो कमलबास के होई ना ध्यान देवे के लालगंज जाके गा रहल बारे घरी गनई रही तो बक्सर ना गईते लेकिन कमलबास सब के होई ना। मुखिया जी अब हम रउआ से देह चाह हालांकि अब तो हमके बिहार सरकार भी अब लागू करता कि जिन अश्लील वीडियो चढ़ाई है चैनल पर भी केस हुई जिन अश्लील गई है उनको पर केस हुई। हालांकि यहाँ अश्लील शुरू कैले बनी तरुआ यहाँ बैठल बनी अब बताई रउरा के लोग चुन के यहाँ बैठौले बा आ रउरा सामने ही कहतर कि हमरा के लंगर कहतर तर गोरे हाथ बा त का झट उखाड़ ले लो भगवान गोर हाथ देले बारे झट उखाड़े खातिर बताई तो माने गोर हाथ बा त का कोई तार गान मार दियम तर बुझा जी के गोर तब तारा बुझा जी के हमरा गोर हाथ बा ठीक है हंसा तार बउआ चुतिया तोरी जय हो ई बड़ी मौगा बाटे। राजेश भैया से आग्रह करबो बेरे नारायण तनी आ जाए हमने के उत्तराधिकारी के नाम भूल ले जाए आ जाए रउआ तनी आए आ हमने के बड़ भाई रंजीत भैया नेताजी ओ बेरे नारायण हम जानते नहीं कहां गए रहने रउआ का करो बे लोग क्षेत्र में आ जाए जितना देर रही लोग काल क दी लोग जियो गमछी द पार्टी के गमछी द मर दे है तोरी माला ना पार्टी कम के गमछी द अब माला द
हमारा मुखिया जी के सुपुत्र बानी हमके राजेश भैया एगो पहले माला ले ली हम मुखिया जी के छवि हम के रौरा में देखत नहीं जाए जितना शांत मुखिया जी बानी उतने शांत स्वभाव के हमरा राजेश भैया भी बानी यहाँ के सबका के चिन्ह तनी के कौन टीम में बा आई कहतर यही जे बनी तो राजेश भैया कहतर कि ना तू टीम में बारे जा छड़ा कर दिया सर कुछ अश्लील शब्द का भी प्रयोग कैले बालो हालांकि मन तो नहीं करत के अश्लील के जवाब दी हम लेकिन मानव तो हम हूं ना कहीं कि मान जाए कब तो ही कहतर कि इनका के मार्केट में ले आ देले बनी और सही बात बा ये हमरा के मार्केट में ले आ देले बारे आ इनका के इनका मार्केट भसत रहल तो फिर से इनका मार्केट हम बना देले बनी अपने आना तलाने ना पूछत कि कहां गइले लौंग इनका के लेके तैयार कइले बनी 3-4 बरस से गा देनी ना फिर 10 बरस जिया देनी हम तो गांव में फ्रूटी बेचता आना तो लगता फ्रूटी बेचे 3 पहिया गीत संगीत में चली सावरिया सावरिया रउआ सामने राजनीति से जुड़ल आदमी बैठल बा उहे के प्रोग्राम ह और का कहतनी कि इनको भौजी खराब हो रही बीडीसी से कंडोम छाप रहे अगर चुनाव आयोग ये वीडियो इनका देखे तो इनका पर एगो केस बनता चुनाव आयोग द्वारा कंडोम छाप भेसलिन छाप होला कहीं यही तो आ कहतर की बहुत चीज ना हो हम जानते नहीं इनका जैया छुट्टी रहले प्रोग्राम ना त अपन लइके से कंडोम मंगावेले कि बेटा जो ले आओ लइका पूछले से कि का होई कहले के माई से पूछले कि का होई यही तो कहिए कि इंजीनियर है फिर हमरा शंकर भैया पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे 2002 में भरत शर्मा जी को लइके गौले रहनी भैया लयदार बनी रौरा हमरा मुखिया जी के नाम पर पुरस्कार दिल बनी आ तेजस्वी जी पर भी गीत होई लालू चाचा पर भी गीत होई सबका पर गीत होई लेकिन पहले तनी चैता होई पहले भरत शर्मा गौले कि बता अरे खत्म भइल बीए के पढ़ाई अब मिल के उपाय सोची हमरा कहतर कि इनकर रंडी के आवाज है अपने भड़ुआ के आवाज ले ले बारे ना कह गीत संगीत में पातरे आवाज के मोल है तबे न भरत शर्मा के मिलल है राष्ट्रपति पुरस्कार में ही आवाज कदर भइल त मिलल है तो भरत शर्मा के नाम लेहल जाई तो उनका संगे केहू के नाम ले ली तो अजीत हलचल के लेहल जाई भरत शर्मा के संगे नाम अभियंता के ना लिए आज जितना ये 2 बारे से 20 दो इनका नचनिया भी का कहत सर कहते के राजा जी हाँ रोक जाइए हम अब उताई लो और बात बुझाते नहीं के बुझाता
कहता ये राजा जी रौरा तो बाहर बनी आ देवरा मऊ हो गइल बा अपने सर्वरंडी हो गइल खाली ना कहल आ देवरा मऊ हो गइल बा ओकर ई बात का टेंशन बा छह भाई एक भाई आई पूछत रे कि राजा जी परदेश बारे काहे मन मरले बारे अच्छा तो ओकर मरद जब परदेश बा तो मन ना मरी तो तार गान मरी का मारे मन न मारी यही तो कहे कि इंजीनियर है का करेले गार लगावे जाए गलत बात ना नाला बनावे गाड़ा बनावे लय बुझाइल कि पुरान हो गए शर्मा जी के 2007 में गोपाल राय भैया बलिया जिला कहीं नया कर देने कि सैया छुट्टी लेके जावो तारे घरवा अरे बहारवा से फोन फिर बुझाइल कि लय पुरान भाई लेकिन खेसारी भाई एकरा के 2014 में नया कैले फागुन के महीना से है अब फिर पुरान ना भाई ऊ गवले कि हम तो ढोरी मुदल रहनी पियरी माटी से आ देवरा नतिया खो देता तरह से कहती नारिम जी हो गई फिर गाना होता दे अशोक मुखिया हमरा मुखिया जी के नाम पर पुरस्कार दिल बनी तो हमरा बुझाता कि मुखिया जी तीसर को चांस कहीं जाए वाला नहीं हम अपन अनुभव बताओनी तरह से कहती ना लेकिन देखो तनी बुझत कि नैहर में बारू आ माजा मार के चल जेबू बलमुआ के यहाँ तो बलमुआ ना होवे बलमुआ तो हमनी कहीं जा बल मुआ हमनी के बलवे मारा गइल बा ऊपर जे बैठल बा उ बलमुआ ना हवे उ पियावा हवे जे सबकर पाप के पी जाओ करे के पियावा कहल जाला आ यही से तारा से कहनी है कि कवन मुंह लेके जइबू पियावा धारावा अरे यारवा से जब दिल ला कवन मुंह लेके जइबू पियावा धारावा यारवा से जब दिल ला पैसा देते नहीं सब तो अपनो नामवा बताए हमने के बरजेश भैया रनिहा आ मुखिया जी के नाम पर नाम हम काहे पूछत नहीं मुखिया जी कि रौरो बुझाओ कि हमार के बात है हालांकि यहाँ देखत नहीं कि रौरे में केहू समर्थक नहीं है यहाँ जितना लोग बा समर्पित बा रौरा खातिर आ समर्थक का समर्पित में अंतर होला समर्थक के हो राउ दिन दशा ठीक बा तो रौआ पार्टी से बानी देखब कि गड़बड़ा तर मुखिया जी तुम अपन दोसर कैंडिडेट देखब कि केने बारे आई लोग समर्पित बा जौन बानी रौरे बानी सब आदमी खातिर तो रौरा से आग्रह करब कि यहाँ सब की भरोसा रौआ मत तोड़ो जौन विश्वास से लोग रौआ के चुनले बा उहे विश्वास बना के राखो और बा कि अरे लबर लबर कर जनी दमना तो पहिले हो ए लबर लबर कर जनी दमना तो पहिले हो लबर लबर कर जनी गावना के पहिले अरे बारू कुमार यही से तहरा से पहिले हो बारू कुमार यही से तहरा से पहिले हो कैसे
रह पूजा के बरावा के ऊपरवा हई काहे इतना बेचैन बड़े थोड़ा है सुनबो ना करले आ बोलबो ना करले हाँ आ तब इतना बुरबाई धइले बतारा सुनत रही तो बोलत रही तो का करत लबर लबर करो जनी गावना के पहिले अरे बारू कुमार यही से तहरा से पहिले हो ए बारू कुमार यही से तहरा